നമസ്കാരം ഓം നമശിവായ ചാനലിലേക്ക് എല്ലാ ഭക്തർക്കും സ്വാഗതം ശ്രീ സരസ്വതി അഷ്ടോത്തരമാണ് സരസ്വതി ധ്യാനം സരസ്വതി അഷ്ടോത്തരം കേൾക്കുന്നത് വളരെ ശ്രേഷ്ഠമാണ് എവിടെയും വിജയിക്കാനും പരീക്ഷാ വിജയം നേടാനും കലാവിജയം നേടാനും രാഷ്ട്രീയ വിജയങ്ങൾ നേടാനും സംഗീതത്തിൽ മികവ് നേടാനും ജനപ്രീതി നേടാനും വളരെ ശ്രേഷ്ഠമായിട്ടുള്ള അഷ്ടോത്തരമാണ് എല്ലാവരും ഭക്തിയോട് കൂടിയിട്ട് കേൾക്കാൻ ശ്രമിക്കുക സരസ്വതി സ്തുതി സരസ്വതി നമസ്തുഭ്യം വരദേ കാമരൂപിണി വിദ്യാരംഭം കരിഷ്യമി സിദ്ധീർഭവതുമേ സദാ സരസ്വതി ധ്യാനം या कुन्देन्दु तुषार या शुभ्रवस्त्राव्रद या वीणा या श्वेदपद्मासना या ब्रह्माचुदशङ्कर प्रभृत्याभिर्देवी सदा पूजिदा सा मां पादुसरस्वती भगवदी निशेषजाड्या श्री श्रीमहासरस्वती नमः श्रीसरस्वती अष्टोत्तर सदानामावलि ॐ सरस्वती नमः ॐ महाभद्राय नमः ॐ महामायाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श्रय नमः ॐ पद्मनिलयाय नमः ॐ पद्माक्षे नमः ॐ पद्मवक्त्राये नमः ॐ शिवानुजाय नमः ॐ पुस्तकावृदे नमः ॐ ज्ञानमुद्राये नमः ॐ रमाये नमः ॐ पराये नमः ॐ कामरूभाये नमः ॐ महाविद्याये नमः ॐ महापादगनाशन्ये नमः ॐ महाश्रयाय नमः ॐ मालिन्ये नमः ॐ महाभोगाय नमः ॐ महाभुजाय नमः ॐ महाभागाय नमः ॐ महोत्सहाय नमः ॐ दिव्यङ्गाय नमः ॐ सुरवन्धिदाय नमः ॐ महाकाले नमः ॐ महापाशाय नमः ॐ महाकाराय नमः ॐ महाङ्गुशाय नमः ॐ पीधाय नमः ॐ विमलाय नमः ॐ विश्वाय नमः ॐ विद्युन्मालाय नमः ॐ वैष्णवे नमः ॐ चन्द्रिगाय नमः ॐ चन्द्रवदनाय नमः ॐ चन्द्रलेखाविभूषिदाय नमः ॐ सावित्री नमः ॐ सुरसाय नमः ॐ देवी नमः ॐ दि्यालङ्कारभूषिदाय नमः ॐ वाग्देवी नमः ॐ वसुधाये नमः ॐ तीव्राय नमः ॐ महाभद्राय नमः ॐ महाबलाये नमः ॐ भोगदाय नमः ॐ भारती नमः ॐ बमाय नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ गोमत्ये नमः ॐ शिवाय नमः ॐ जडिलाय नमः ॐ विन्द्यावासाय नमः ॐ विन्द्याजलविराजिदाय नमः ॐ चण्डिगाय नमः ॐ वैष्णवे नमः ॐ ब्रह्मे नमः ॐ ब्रह्मज्ञानैकसाधनाय नमः ॐ सौधामिन्ये नमः ॐ सुधामूर्ते नमः ॐ सुभद्राये नमः ॐ सुरपूजिदाय नमः ॐ सुवासिन्ये नमः ॐ सुनासाय नमः ॐ विनिद्राये नमः ॐ पद्मलोचनाय नमः ॐ विद्यारूभाये नमः ॐ विशालाक्षे नमः ॐ ब्रह्मजायाय नमः ॐ महाफलाय नमः ॐ त्रयीमूर्तये नमः ॐ त्रिगालग्नाय नमः त्रिगुणाये नमः ॐ शास्त्ररूपिण्ये नमः ॐ शबासुरप्रमदिन्ये नमः ॐ शुभधाये नमः ॐ स्वरात्मिकाय नमः ॐ हन्द्रे नमः ॐ चामुण्डे नमः ॐ अम्बिकाये नमः ॐ मुण्डकायप्रहरणाय नमः ॐ दुम्रलोचनमर्दनाय नमः ॐ सर्वदेवस्तुताय नमः ॐ सौम्याये नमः ॐ सुरासुरनमस्कृताय नमः ॐ नमः ॐ कलादराय नमः ॐ रूपसौभाग्यदायिन्ये नमः ॐ वाग्देवी नमः ॐ वरारोहाय नमः ॐ वराह्ये नमः ॐ वारिजासनाय नमः ॐ चित्राम्बराय नमः ॐ चित्रगन्धाये नमः ॐ चित्रमाल्यविभूषिदाय नमः ॐ कान्ताये नमः ॐ कामप्रदाय नमः ॐ वन्द्याये नमः ॐ विद्याधरसुपूजिदाय नमः ॐ श्वेदाननाय नमः ॐ नीलभुजाय नमः ॐ चतुर्वर्गफलप्रदाय नमः ॐ चतुराननसाम्राज्याय नमः ॐ ॐमध्याय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ हंसनानये नमः ॐ नमः ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकाय नमः विद्यासम्बन्धमय पुरोगतिकं बुद्धिशक्तिकं ओर्मशक्तिकं वश्यशक्तिकं श्रीसरस्वती അഷ്ടോത്തരം പതിവായി ജപിക്കുന്നത് വളരെ ശ്രേഷ്ഠമാണ് കുട്ടികൾ മാത്രമല്ല മുതിർന്നവരും സർവകാര്യ വിജയത്തിന് നൂറ്റിയെട്ട് എന്ന് ജപിക്കുന്നതും അത്യുത്തമമാണ് പരീക്ഷാ വിജയം സാഹിത്യ വിജയം രാഷ്ട്രീയ വിജയം കല എന്നിവയിൽ മികവ് നേടാനും ജനപ്രീതി നേടാനും നല്ലതാണ് വെള്ളിയാഴ്ച വസന്തപഞ്ചമി വിജയദശമി പൗർണമി നവരാത്രി ദിവസങ്ങളിലും ഈ അഷ്ടോത്തരം കേൾക്കുന്നത് വളരെ ശ്രേഷ്ഠമാണ് എവിടെയും വിജയം നേടാനും സമൃദ്ധിക്കും വാക്മിതനും ദിവസവും ജപിക്കാവുന്നതാണ് വ്രതവും മന്ത്രോപദേശവും നിർബന്ധമില്ല നെയ്വിളക്ക് കൊളുത്തി അതിൻ്റെ മുന്നിലിരുന്ന് സരസ്വതിയെ ധ്യാനിച്ചുകൊണ്ട് ചൊല്ലാവുന്നതാണ് ഇത് കേട്ടാൽ പോലും സരസ്വതി കടാക്ഷം നിശ്ചയമാണ് എല്ലാവരും ചൊല്ലാൻ ശ്രമിക്കുക എല്ലാവർക്കും ദേവിയുടെ അനുഗ്രഹം ഉണ്ടാകാൻ വേണ്ടിയിട്ട് പ്രാർത്ഥിക്കുന്നു എൻ്റെ വീഡിയോ ഇഷ്ടമായ ലൈക്ക് ചെയ്യാനും സപ്പോർട്ട് ചെയ്യാനും മറക്കരുത് നന്ദി നമസ്കാരം